जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान हे अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो म मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 15 के जो शीर्षक हवय ओला हमन ह पढ़बो, मतलब हमन अध्याय 15 ला ये वीडियो म शुरुआत करबो, ठीक है। अध्याय 15 के शीर्षक का है? रेखा गणितीय संरचनाएं, ठीक है। अंग्रेजी म यदि आप मन ला मैं बताना चाहूँ तो एला हमन बोल सकत हन, हमन क्लास 6 के चैप्टर नंबर 15 के जो ओकर टाइटल हवय ओला अंग्रेजी म बोलबो हमन जियोमेट्रिकल फिगर्स, ठीक है। रेखा गणित ला हमन बोल देथन अंग्रेजी म जियोमेट्रिकल, और संरचनाएं ला का बोल देबो? फिगर्स, या फिर हमन बोल सकत हन आकृति। तो चलो संगवारी हो, शुरू करथन, ठीक है। तो ये अध्याय म हमन ह अभी जानबो ये वीडियो म कि ज्यामिति बॉक्स, ठीक है, ज्यामिति बॉक्स के कुछ उपकरण, मतलब ज्यामिति बॉक्स म का होथे, कुछ उपकरण रहिथे जेकर हमन उपयोग करथन रेखा गणित म, ठीक है। तो पहला उपकरण हरे स्केल, ठीक है। स्केल का होथे, एला देखव, ये ह हरे स्केल, ये का होथे, नापे के काम आथे, है ना। अउ ये दूसरा का हरे, चांदा, है ना। तो संगवारी हो, ये हरे हमर चांदा, ठीक है। एकर से हमन का बनाथन, कोण वगैरह बनाथन, ठीक है। एकर बारे में अउ अच्छा से समझबो, ठीक है। तीसरा हरे प्रकार, तो ये देखव, ये होथे प्रकार, ठीक है। एमा का होथे, पेंसिल ह फिट होथे, एकर से हमन ह कोई भी वृत्त ला बनाथन, है ना। अब आथन चौथा, चौथा का हवय, सेट स्क्वायर। तो सेट स्क्वायर दो तरह के का होगे, ये स्केल हरे, ये दोनों का हरे, सेट स्क्वायर हरे, ठीक है। तो ये चारों जो हमर मेर ज्यामिति बॉक्स के कुछ उपकरण हवय, ठीक है, ये चारों चीज के बारे में हमन का करबो, अध्ययन करबो, ठीक है। तो चलो संगवारी हो, आगे पढ़थन। अब हमन पढ़थन पहला चीज, स्केल, ठीक है। स्केल का होथे? ये होथे स्केल, ठीक है। ये हा आप मन ला हो सकत हे कि प्लास्टिक के भी मिल जाए, अब मोर करा ये लोहा के हे, है ना। तो संगवारी हो, स्केल ह का काम करथे, एकर उपयोग का हवय? मापन करना, ठीक है। जैसे हमन ये रेखा हवय, ठीक है, येला हमन ह माप के बता सकत हन, आप मन ह देख के बतावा, ये ह लगभग 12 सेंटीमीटर के आसपास हवय, है ना। ये 12 सेंटीमीटर ही हवय, ठीक है संगवारी हो। ये स्टील के होए के कारण आप मन ला क्लियर नहीं दिख पाही, लेकिन यह का हवय, यह 12 सेंटीमीटर हवय, ठीक है। तो ए मेर हमन लिख सकत हन, ये जो रेखा का हवय, 12 सेंटीमीटर हवय, ठीक है। हमन का करें, नाप के लिख देन। अब ये आयत ला नापव, आयत के अगर ये वाला भुजा ला नापबो तो 8 सेंटीमीटर हवय, ठीक है। तो येला लिख देथव मैं हा, 8 सेंटीमीटर है। अब आयत है तो आमने सामने के भुजा बराबर रहिथे, ये भी 8 सेंटीमीटर रही। अब येला नाप के देखथन, येला नापबो त कतका हवय, यह 4 सेंटीमीटर है, है ना। तो ये मेर हमन लिख देथन, ये वाला कतका हवय, 4 सेंटीमीटर है। अब ये 4 सेंटीमीटर है तो ये भी कतका रही, 4 सेंटीमीटर रही, ठीक है। त्रिभुज के भुजा ला नाप के देख लेथन, ठीक है। ये देखव, जब एला नापबो तो कतका है, 7 सेंटीमीटर हवय ये वाला भुजा हा, है ना। तो ये मेर लिख देथन हमन 7 सेंटीमीटर हवय, ठीक है। ये वाला ला नापथन, ये वाला भुजा ला, तो ये भी कतका हवय, 7 सेंटीमीटर हवय, है ना। तो ए मेर भी लिख देथन 7 सेंटीमीटर, ठीक है। येला अगर नीचे वाला भुजा ला नापबो तो कतका हवय ये ह लगभग हवय 8.5, ठीक है, लगभग ना, एकदम नहीं लिखा तो मैं ह 8.5 सेंटीमीटर, मतलब 8.5 सेंटीमीटर, है ना। अब ये देखो, ये एक वृत्त हरे, वृत्त के हमन ह का होथे, व्यास हरे। ये रेखा ला हमन व्यास बोलथन, काबर यह केंद्र से गुजर के आए हवय, ठीक है। आप मन ला यदि वृत्त के बारे में अच्छा से जानना है तो अध्याय 5 में पढ़ाए हव मैं ह वृत्त के बारे में, है ना, ओला जाके आप मन ह देख लहव। अउ अब एला हमन नापथन तो देखो, यह का हवय, ये ह 10 ले 3 कदम आगे है, तो एकर जो लंबाई हवय का हवय, 10.3 सेंटीमीटर, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि ये जो हमर मेर ये उपकरण हवय ज्यामिति के, एला हमन का बोल देथन, स्केल, ठीक है। तो ये स्केल ह का काम आथे, मापे के। आप मन देखे हो कि हमर मेर कुछ आकृति रहिस हे, ओला हमन मापन करके बता पाएन कि वो कतका सेंटीमीटर है, ठीक है। अउ संगवारी हो, ये जो 1, 2, 3 करके बड़े बड़े लिखा है, ये मन होथे इंच, ठीक है। तो स्केल कई प्रकार के होथे, ओकर अलग अलग कई ठो मिलीमीटर के होथे, सेंटीमीटर के होथे, है ना, अउ इंच के होगे, फीट के होगे, है नहीं। तो फीट के टेप भी आथे। अब जैसे ये 12 इंच के हवय तो यह का हवय, 1 फीट के स्केल है, ऐसे भी एला बोल सकत हन। जैसे संगवारी हो, आप मन कपड़ा दुकान म जात हव तो जैसे कपड़ा लेत हव तो कपड़ा देने वाला का करथे, लोहा के छड़ म नापथे। तो अइसने ओकर छड़ म भी वो बड़े स्केल रहिथे, अइसने लिखाए रहिथे, वो हिसाब से आप मन ला नाप के दे देथे कि अतका मीटर के कपड़ा लगही, ठीक है। तो ये होथे संगवारी हो हमर स्केल के उपयोग। अउ हमन ये अध्याय म स्केल के अउ कैसे कैसे उपयोग करबो, वो सब के बारे म जानबो। तो ये होथे हमर स्केल, ठीक है। अब हमन अपन दूसरा चीज देखथन, है ना। तो दूसरा का हरे, प्रकार, ठीक है। तो अब देखथन हमन प्रकार काला बोलथे। मैं आप मन ला बताया कि प्रकार हमन ह एला बोलथन, ठीक है। ये होथे प्रकार। एमा इसे शीश ला हमन का करथन, फिट करथन, ठीक, या फिर लगाथन। एकर का उपयोग हरे, वृत्त के निर्माण करना। तो वृत्त के कैसे निर्माण होथे, मैं आप मन ला बतात हूँ। ये एक नोक ला का करना है, इसे गड़ियाना है, ठीक है। एक जगह आप मन का करे, गड़िया देव। ओकर बाद एला का करहा, ऐसे गोल के का करहा, आप मन ह घुमाहू, ठीक है। नोक ह उठना नहीं चाहिए। अगर नोक ला आप मन कॉपी ले उठाए तो का हो जही, वृत्त के जो बनने वाला हवय, वह का हो जही, बिगड़ जही, है ना। तो ये हो गए नोक, है ना। नोक ला गड़ा के इसे वृत्त के निर्माण कर सकत हन, ठीक है। तो आप मन देखे हो, ये का कर देव मैं हा, एक ठो वृत्त के निर्माण कर रहे हूँ, ठीक है। आप मन के सामने एक ठो वृत्त मैं बनाए हूँ, ठीक है। तो वृत्त में ये जो जेन में नोक गड़े रहिस हे, ओ ह का रही, ए ह केंद्र, यही हरे है केंद्र बिंदु, ठीक है, केंद्र बिंदु, ठीक है। और ये जो रेखा होइस, वो ह का है, परिधि, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देखे हो कि ये जो हमर मेर उपकरण हवय, एला हमन बोलथन प्रकार। एकर से हमन कैसे वृत्त के निर्माण करथन, एला हमन जानेन। अउ हमन जानबो कि ये अध्याय म ये जो हमर मेर हवय उपकरण, एकर हमन अउ कैसे उपयोग करबो, ठीक है। येला हमन बोल देथन प्रकार, ठीक है। अब हमन ह देखथन हमर तीसरा उपकरण, ठीक है, चांदा। तो चांदा के का उपयोग है, समझाओ, ठीक है। चांदा, येला हमन बोलथन चांदा, ठीक है। अध्याय 8 में जब मैं आप मन ला कोण पढ़ात रहे हूँ, तो विस्तार से बताए हूँ कि चांदा का हरे, का उपयोग है, कैसे ओला हमन ओकर मापन करथन, है ना। तो संगवारी हो, अब एकर उपयोग ला देख लो। ए का हरे, कोण का निर्माण, है ना, तथा कोण को मापना। तो कोण के निर्माण भी कर सकत हन और कोण के हमन मापन भी कर सकत हन। जैसे ये मेर कैसे पता चलही कि कतका अंश के कोण बनत हे? तो देखो, ये ह का होहे, ये रेखा के प्रथम स्थिति हरे, है ना। ये का हरे, ये ह प्रथम स्थिति हरे, और ये ह का हरे, द्वितीय हरे, है ना। तो ये का होहे, ए मेर ले, है ना, ए मेर ले ह फैल के का होहे, इहाँ तक ऐसे पहुँचे हवय, ए मेर ले फैल के, ठीक है। तो चलो, एला हमन का करथन, एला मापन करथन। तो ये जो कोंटा हवय, ये कोना के इही बिंदु हमन ला इसे चांदा म, ये जो बिंदु हवय ये वाला, ठीक है, ये जो बिंदु हवय, ये जो तीन लकीर के इसे आपस म बिंदु हे, ओला हमन ए में रखबो अउ ए रेखा ला ए रेखा के समांतर रखबो, ठीक है, कुछ इस प्रकार से, ठीक है। ये तो आप मन देखव कि ए मेरा लगभग लगभग आप मन देखव पूरा 70 अंश के कोण बने। अब 70 अंश के कोण काबर बने? एती बर ले नापत जाना है। काबर? ये वाला रेखा ए मेर ले फैल के एती गे हे, ये 0 डिग्री रहिस हे, अतका ले 10, 20, 30 होत, ये अतका कन फैले हे, तो एला हमन बोलबो कि 70 अंश के कोण बने, ठीक है। तो ये तरीका से का होथे, इसे मापन होथे 70 अंश के, ठीक है। अब मैं आप मन ला कोण के निर्माण कइसे करथे ओला बतात हूँ। कोण के निर्माण करे बर हमन ला पड़ही स्केल के जरूरत, ठीक है। अब स्केल के जरूरत, तो स्केल ला का करथन हमन, रख देथन, ठीक है। कोई भी नाप के आप मन ला का खींचे ल पड़ही, एक ठो रेखा, ठीक है। हमन का करेन, एक ठो रेखा खींचेन, ठीक है। अब ये आप मन के मर्जी कि आप मन एकर हमन का कर देथन, बिंदु के नाम दे देथन A अउ B, ठीक है। A B का हवय, दू ठो बिंदु। अब आप मन के मर्जी, चाहे A बिंदु म कोण बनावा, चाहे B बिंदु म कोण बनावा। तो हमन ह A बिंदु म कोण बनाना चाहत हन, ठीक है। कतका अंश के कोण बनाना चाहत हन? चलो मान लेथन हमन ह 40 अंश के कोण बनाना चाहत हन, ठीक है। तो ये चांदा ला हमन का करबो, ऐसे फिट करबो ये बिंदु म, ठीक है। अब ये फिट होए के बाद ये का होही, रेखा के प्रथम स्थिति होही। ओकर बाद ये एती बर ले इसे फैलत जाही, तो अभी 0 है, 10, 20, 30, 40 अंश के हमन का बनाना चाहत हन, कोण। तो 40 के सीध म का है, 140, तो मेर हमन इसे बिंदु लगा देथन, ठीक है। अब का करबो हमन हा, स्केल ला लाबो, है ना, अउ ये A बिंदु अउ जो हमन लगाए हन बिंदु, ओला का करबो संगवारी हो, ओला हमन हा इसे मिला देबो, ठीक है। ये कुछ ए प्रकार से मिला देबो, ठीक है। तो ये मेर जो आप मन के कोण बनही, ठीक है, आप मन नाप के देखव कि हमन हा जो 40 अंश के कोण बनाए हन, वो बिल्कुल 40 अंश के कोण ऐसे बने हवय। देखव संगवारी हो, ये 40 अंश के कोण बने हे, ठीक है। अउ ये ह रेखा के प्रथम स्थिति, ये फैल के पहली ये अवस्था में रहिस, अब फैल के कहाँ चल दिस, वो ह उहाँ तक के, ठीक है। तो ये दोनों रेखा के बीच 40 अंश के कोण बने, ठीक है। 10, 20, 30, 40, तो ये मेर हमन लिखबो 40 अंश के कोण। तो संगवारी हो, आप मन जाने हो कि ये जो चांदा हवय, एकर उपयोग हमन कोण के निर्माण करे म अउ कोण के मापन करे म कइसे उपयोग करथन, ठीक है। अउ संगवारी हो, ये अध्याय म हमन ह ये चांदा के अउ कइसे उपयोग करथन, वो सब ला जानबो, ठीक संगवारी हो। अब हमन आथन हमर चौथा उपकरण म, ठीक है। तो हमर चौथा उपकरण का हवय? चौथा उपकरण हवय हमर सेट स्क्वायर, ठीक है। संगवारी हो, ये शब्द आप मन बर नया हरे, ठीक है, काबर अभी तक आप मन ला मैं हा ये सेट स्क्वायर के बारे म नहीं बताया हूँ, ठीक है। तो सेट स्क्वायर, ठीक है, ये जो स्केल हवय ओला हमन बोल देथन सेट स्क्वायर, ठीक है। ये सेट स्क्वायर का हरे? स्केल हरे, है नहीं? ये तरीका से सेट स्क्वायर स्केल हरे, है ना। अब आप मन हा ये समझव, दू प्रकार के हमर में सेट स्क्वायर स्केल है, ठीक है। तो येला हमन हा का बोल देथन, ये वाला ला समद्विबाहु त्रिभुजाकार। काबर? एकर दू ठो जो भुजा हवय, वो ह का हवय? समान हवय, ठीक है। तो है ना, अउ येला हमन बोल देथन विषमबाहु त्रिभुजाकार, ठीक है। अब एकर उपयोग का हवय? रेखा पर लंब खींचना, समांतर रेखा खींचना। तो एकर उपयोग ला हमन आगे अध्याय म करबो कि कैसे हमन सेट स्क्वायर के मदद से लंब खींचथन, समांतर रेखा खींचथन, ठीक है। अभी आप मन कुछ ये देखव, जैसे मैं का करत हव, एला रख दे हव। अब एकर अंदर के हिस्सा म का करे, मैं ह इसे पेन ला चला देंव, ठीक है। अब एला बिना हिलाए एकर बाहर के हिस्सा म भी मैं का करहा, पेन ला ऐसे चला देथव, ठीक है। ये पेन ला मैं का करत हव, इसे चला देंव, ठीक। तो मोर मेर संगवारी हो, कुछ ये तरीका से चित्र बनिस, ठीक है, आप मन हा देखे हो, है ना। अब आप मन ह देखव, हमन पहिली का कर देथन, ये नाप लेथन, ठीक हे। तो देखव, ये भुजा के लंबाई ह कतका हवय? ये हवय 7.6, ठीक हे। तो ये मेर हमन लिख देथन 7.6 सेंटीमीटर, ठीक हे, ये भुजा के लंबाई। अब ये वाला भुजा के भी लंबाई ला हमन देख लेथन, तो देखव ओतकेच कन हे, 7.6, ठीक हे। तो संगवारी हो, इहू में लिख देथन 7.6 सेंटीमीटर, ठीक हे। तो एकर सेती एकर दू ठो भुजा ह का हवय? बराबर हवय, है ना। एकर सेती हमन एला समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर बोल सकत हन, है ना। अब संगवारी हो, अब बात आथे एकर कोण के। तो समद्विबाहु त्रिभुज के नियम का हवय? यदि दो भुजा बराबर हवय तो दो ठो कोण भी बराबर रही, ठीक हे। तो देखव, हमन का करथन, पहिली ए वाला कोण ला नाप लेथन, ठीक हे। तो जब ये वाला कोण ला आप मन ह नापहू, तो ये कुछ ये तरीका से फिट होही, ठीक हे। बिंदु म एकर कोना ह अइसे बनही, है ना। ओकर बाद ये ह कुछ ये तरीका से फिट होही, है ना। तो आप मन देखव, ये ह इहाँ ले फैल के एती बर गे हे, तो 0, 10, 20, 30, 40 अउ 5, 45, मतलब ये मेर का होत हे, 45 अंश के कोण बनत हे, ठीक हे। तो ये में लिख दव आप मन 45 अंश के कोण, ठीक हे। 45 अंश के कोण संगवारी हो, ये मेर भी बनत हे, ठीक हे। आप मन नाप के भी देख लू। अब 45 45 कतका हो गे? 90, है ना। तो सीधी से बात है कि त्रिभुज के तीनों कोण के योग 180 अंश होथे, तो दू कोण के योग 90 अंश हो गे हे, तो तीसरा कोण ह कतका रही? 90 अंश के, ठीक है। संगवारी हो, ये सेट स्क्वायर ला आप मन ह गुनिया के नाम से भी जानथव, ठीक है। गुनिया का होथे? कोई भी चीज म 90 अंश के कोण बनथे तो वो का कहलाथे? गुनिया कहलाथे, ठीक है। तो ये जो सेट स्क्वायर हवय, ओमा ये जो एंगल हवय, ठीक है, ये जो कोण हवय, ये ह का होवत हे? ये ऊपर वाला ह 90 अंश के हवय, है ना। तो ये होथे संगवारी हो हमर समद्विबाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर, ठीक है। एकर बारे में हमन का जानेन कि एकर दू ठो भुजा बराबर हे अउ दू ठो कोण भी बराबर हवय अउ एक कोण एकर का हवय? 90 अंश के हवय, ठीक। तो ये ह होगे एक सेट स्क्वायर के बारे में जान डरेन, है ना। अब हम समझथन ये दूसरा सेट स्क्वायर के बारे में, ठीक है। तो का करथव, मैं ह येला रख देथव, ठीक है। अब एकर चारों तरफ मैं का करत हव, ये पेंसिल ला अइसे, ये विषम बाहु त्रिभुजाकार हरे, ठीक है। एकर कोई भी भुजा ह समान नहीं रहे, अउ जब कोई भी भुजा आपस म बराबर नहीं है या समान नहीं है, तो एकर कोई भी कोण ह का रही? आपस म समान नहीं रहे, है ना। सब कोण अलग रही, काबर सब भुजा के माप भी अलग हवय, ठीक है। त्रिभुज वाले पाठ म मैं आप मन ला पढ़ाए हव कि विषम बाहु त्रिभुज हमन काला बोलथन, है ना। तो ये तरीका से एकर चित्र बनत हे, ठीक है। अब आप मन ह चांदा ला रख के देखव, चलो एमे ऐसे चांदा रख के देखथन, ये दोनों रेखा को देखव आप मन, सीधा ये रेखा म रखे हन तो 90 अंश के कोण बनत हे, ठीक है। ये देखव, ये सीधा अइसे चल दे हे 90 अंश के, ठीक है। तो ये मेर का होवत हे, एमा 90 अंश के कोण बनत हे, ठीक है। तो सेट स्क्वायर का होथे, ओकर एक कोण ह 90 अंश के रहिथे, है ना। अब येला हमन नाप के देखथन, येला नापबो तो देखव आप मन ह, ये ह 10, 20, 30, 40, 50, 60 अंश के कोण बने हे, ठीक है। तो एती बर ले नापत जात हन, काबर हमर रेखा ए रेखा म फिट करे हन, काला? अपन चांदा ला, ठीक है। तो ए मेर का होवत हे, ओहा 60 अंश के कोण बनत हे, है ना। अब आप मन ह नाप के भी देख सकत हव या फिर नियम से भी जान सकत हव कि त्रिभुज के जो तीन कोण होथे, वो 180 अंश के होथे। तो 90 अउ 60, 150 अंश होगे, तो ये ह कतका अंश के कोण रही? 30 अंश के, ठीक है। मैं आप मन ला नाप के भी देखावत हव, ठीक है। ये हमर कोना ला बना देथन थोड़ा से, हाँ। अब देखव आप मन, देखव बिल्कुल ओदे 30 अंश के कोण बने हे, है ना। ये ह का होगे, ये 10 होगे, ये 20 होगे, ये 30 होगे। तो संगवारी हो, ये 30 अंश के हमर मेर कोण बनिच। संगवारी हो, आप मन नाप के भी देखव कि ये जो विषम बाहु त्रिभुजाकार सेट स्क्वायर हवय, ये वाला, है ना, तो एकर सब भुजा के माप ह का हवय, अलग हवय। ठीक है, आप मन खुद देखव, ये मा लिखाए भी हवय कि ये वाला ह कतका हवय, 5 हवय, और ये ह का हवय, ये ह बड़े हवय, ये ह छोटे हवय। ठीक है, तो मैं आप मन ला नाप के भी कुछ दिखाए के प्रयास करत हव। ठीक है, ये वाला हवय हमर 6.5 सेंटीमीटर। ठीक, अब ये वाला ला नाप के देखव, ये वाला ला आप मन नापहू तो ये ह 11 सेंटीमीटर हवय लगभग, है ना। और ये वाला ला अगर आप मन ह नापहू तो ये ह का हवय, 13 सेंटीमीटर लगभग हवय, है ना। तो आप मन देखव कि एकर तीनों भुजा के जो माप हवय वो ह अलग हवय, तीनों भुजा के जो तीनों कोण बनत हे उहो ह का हवय, अलग हवय। एकर सेती संगवारी हो, एला विषम बाहु त्रिभुजाकार मैं ह सेट स्क्वायर बोलेंव, है ना। अब संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से हमन ये जो उपकरण हवय हमर, कोन, ये पहला उपकरण हमन जानेन ये स्केल के बारे म, दूसरा उपकरण हमन जानेन ये अपन प्रकार के बारे म, तीसरा उपकरण जानेन ये चांदा के बारे म, अउ जानेन ये दोनों सेट स्क्वायर के बारे म। तो संगवारी हो, ये वीडियो के माध्यम से मैं ह आप मन ल जो उपकरण है ओकर बारे म बताएंव। अब हमन आने वाला वीडियो म ये उपकरण के, ये जो उपकरण हवय, एकर उपयोग करके हमन कुछ रचना करबो, है ना। तो संगवारी हो, यदि जो मैं आप मन ला समझाएंव, अगर आप मन ला समझ आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जेकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन ह प्राइवेट स्कूल म भी नइ पढ़ सकय, ना ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे निवेदन है कि मोर ये वीडियो ला वो लइका मन तक पहुँचाए म आप मन मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।